بتائیے کہ آج حفیظ شیخ صاحب نے ایک بڑی دھواں قسم کی پریس ٹاک کی، بڑی ڈیٹیل انہوں نے پریس ٹاک کی، اس کے اندر بڑے انہوں نے اعداد و شمار کا ذکر کیا. میں پی ٹی آئی کے ایک صاحب سے بھی پوچھ رہا تھا، میں چاہتا ہوں کہ انہوں نے تو خیر کوئی خاطر خاص کا جواب نہیں دیا، آپ بھی اس کا کچھ آنسر اگر میں دے سکیں. وہ کہتے ہیں کہ جی گزشتہ 4 ماہ سے پاکستان کے قرضوں میں کوئی اضافہ نہیں ہوا، ہماری معیشت اوپر جا رہی ہے، روپے کی قدر میں اضافہ ہو رہا ہے، ایف بی آر نے 1340 ارب روپے جمع کیے ہیں. یہ بتائیے سر، یہ گراؤنڈ ریالٹیز اگر ہیں تو عام بندے پہ اس کا کوئی اثر کیوں نہیں پڑا؟ جی بہت شکریہ مرتضی صاحب. یقیناً جو حفیظ شیخ صاحب نے باتیں کی وہ میکرو اکنامک ریالٹی جو ہے وہ دکھا رہی ہیں، اور میکرو اکنامک کنڈیشن وہی ہے جو کہ انہوں نے بتائی کہ واقعتاً اس وقت روپے کی قدر جو ہے اس میں اضافہ ہو رہا ہے، آپ کا جو کرنٹ اکاؤنٹ ڈیفیسٹ ہے وہ کنٹرول میں ہے، آپ کی جو امپورٹ ایکسپورٹ ہے اس میں ٹریڈ بیلنس آ رہا ہے. اصل جو ایشو بن رہا ہے وہ ان سارے میکرو لیول کے جو حقائق ہیں ان کو مائکرو لیول پہ ٹرانسلیٹ کرنا ہے. اس میں سے کچھ چیزیں جو ہیں وہ تو ٹرانسلیٹ ہوتی ہوئی آپ کو نظر آئیں، کچھ جو ہے اس کو ٹائم لگے گا اور کچھ شاید کبھی بھی نہیں ہو پائیں گی. جو چیز فوری طور پہ ٹرانسلیٹ ہوتی ہوئی نظر آئی وہ پیٹرول اور ڈیزل کی قیمت میں کمی تھی، جو کہ روپے کی قیمت میں استحکام کی وجہ سے دیکھنے میں آیا کہ 16 نومبر سے یعنی کل سے پیٹرول کی قیمت جو ہے اس میں 1 روپیہ کمی ہوئی، ڈیزل کی قیمت میں 1 روپے کمی ہوئی، اور یہ صرف اس وجہ سے ہے کہ روپے کی قیمت ڈالر کے مقابلے میں بہتر ہوئی ہے. عوام کی اس وقت جو مشکلات ہیں وہ زیادہ تر اشیاء خورد و نوش کی مہنگائی کی وجہ سے ہیں، وہ گندم کی مہنگائی کی وجہ سے ہیں یا وہ چینی کی مہنگائی کی وجہ سے ہیں. اس کے لیے تھوڑا سا ویٹ کرنا پڑے گا، دیکھنا پڑے گا کہ کیا واقعتاً امپورٹڈ گندم جو ہے وہ اس کا آٹے کی قیمت کو نیچے لا سکتی ہے، یا چینی کی قیمت جو ہے وہ واپس 60-70 روپے کلو پہ آ سکتی ہے یا نہیں. اور اگر یہ ہوگا تو یہ کس کاسٹ پہ ہوگا. جو سبسڈی دینی پڑے گی امپورٹڈ گندم کے آپریشنز کے لیے جو 35 ارب روپے کے قریب اس پہ سبسڈی دینا ہوگی، کیا وہ کسی اور طریقے سے خرچی جا سکتی تھی؟ یعنی اس وقت سچویشن یہ بنتی ہے کہ پہلے ایک بحران کھڑا ہوتا ہے، پھر اس بحران کا مقابلہ کرنے کے لیے حکومت جو ہے وہ فوری طور پہ کچھ فائر فائٹنگ کرتی ہے. اس فائر فائٹنگ کے لیے کچھ جو خزانے سے پیسے جو ہیں وہ لگتے ہیں جو کہ میرے اور آپ کے ٹیکسز سے ہوتے ہیں، اور وہاں پہ سوال پیدا ہوتا ہے کہ کیا وہ جو اس طرح کے پیسے تھے کیا ان کا کوئی ڈائریکٹ یوز بھی ہو سکتا تھا جو کہ حکومت کو اس کے کچھ اور اہداف جو ہے وہ ڈائریکٹلی حاصل کرنے میں مدد دیتا یا نہ دے پاتا. تو یہ اس وقت کوسچن ہے جو اکنامک گورننس کے حوالے سے. اچھا سر سلیری صاحب، سر یہ بتائیے کہ یہ گفتگو نا جو آپ کر رہے ہیں میں اس کو سمجھنے کی کوشش کر رہا ہوں، عام شخص اس کو نہیں سمجھ پا رہا. یعنی میں اس کو اور آسان لفظوں میں کہتا ہوں، آپ نے ذکر کیا کہ جی میکرو سے مائکرو پہ ہم نے اس کو لے کر جانا ہے. آئی انڈرسٹینڈ آپ کیا کہہ رہے ہیں، لیکن یہ کب تک آنا ہے؟ آپ کی اسٹڈی کیا کہتی ہے؟ کیونکہ حکومت جو بیانات دے رہی ہے اور جو حقیقت ہم گراؤنڈ پہ دیکھتے ہیں اور جو ان کی لوکل لیڈرشپ ہمیں کہتی ہے، اس میں کوئی تال اور میل نہیں ہے. سر ہمیں یہ کہا جاتا ہے کہ آٹا سستا ہے اور اویلیبل ہے، جبکہ ایسا مکمل طور پر نہیں ہے. یہ ہمارے سرویز کہتے ہیں. یہ بھی کہتے ہیں، آپ نے گندم کی امپورٹ کا ذکر کیا اور آپ نے کہا کہ اس پہ جو ہے وہ ہیوی سبسڈی جو ہے وہ دینی پڑے گی. یہ بتائیے کہ یہ نوبت یہاں تک آتی کیوں ہے؟ یہ دیکھیے یہ گورننس کے ایشوز ہیں، اور یہ ہمیں ماننا پڑے گا کہ اس وقت ڈسٹرکٹ لیول پہ، پروونشل لیول پہ گورننس کے ایشوز بہرحال موجود ہیں. وفاقی حکومت ہر چیز جو ہے اسلام آباد میں بیٹھے اس کو ٹھیک نہیں کر سکتی ہے. گندم کا ہمیں پتہ ہے کہ پنجاب میں اگر پرائیویٹ سیکٹر کو گندم خریدنے دی جاتی پروکیورمنٹ کی ڈرائیو میں، تو شاید فلور مل والوں کے پاس یا پرائیویٹ سیکٹر کے پاس اوپن سٹاکس موجود ہوتے جو کہ اس وقت انڈر گراؤنڈ جا چکے ہیں، اور جس کی وجہ سے جب سٹاکس وہ مہنگے ہوئے، وہ ساری گندم جو ہے وہ انڈر گراؤنڈ مارکیٹ میں بک رہی ہے، تو وہاں پہ وہ مہنگی بک رہی ہے. چینی کا ہمیں معلوم ہے کہ چینی میں کون سے جو اسٹیک ہولڈرز تھے وہ انوالو ہیں، کس طریقے سے انہوں نے اس میں پیسہ بنایا، اور اس کی وجوہات جو ہے وہ آگے جا کے کیا بنے گی. اس وقت اگر میں آپ کی جگہ ہوں تو میں صرف ایک چیز دیکھوں گا حکومت کی اقتصادی کارکردگی کو جج کرنے کے لیے، اور وہ یہ ہے، میرا کوسچن اس وقت یہ ہوگا، اور وہ کہ اگر خدا نخواستہ کرونا کی دوسری ویو جو کہ اس وقت جس طریقے سے کیسز بڑھ رہے ہیں، یا خدا نخواستہ جو نمبر آف ڈیتھس بڑھ رہی ہیں، اگر دسمبر کے تیسرے ہفتے میں یا چوتھے ہفتے میں دوبارہ سے کوئی پیک آتی ہے، تو کیا حکومت کے پاس اتنے وسائل موجود ہوں گے کہ وہ دوبارہ سے 12,000 15,000 10,000 جو بھی ایک تھریش ہولڈ رکھے، وہ احساس پروگرام کے، بے نظیر انکم سپورٹ پروگرام کے
बेनिफिशरीज को देने के काबिल होगी या नहीं होगी। अगर खुदा न खास्ता लॉकडाउन पे जाना पड़ता है तो क्या छोटी सनतों के लिए हुकूमत के पास ये कुशन मौजूद होगा कि उन सनतों को जैसे पिछले वेव में उनके लिए कुछ बिजली के बिलों में, गैस के बिलों में कुछ फैसिलिटीज़ दी गई थी, क्या वो उस तरह का फिस्कल इंसेंटिव देने के काबिल होगी या नहीं होगी। बाकी चीज़ें जो हैं वो शॉर्ट टर्म बेसिस पे उनका हल नहीं होगा। अगर हम ये समझते हैं कि रातों रात गवर्नेंस हमारी इतनी बेहतर हो जाएगी कि आटे और चीनी की कीमतें जो हैं वो एतदाल पे आ जाएंगी, तो वफाकी हुकूमत की तमाम तर कोशिशों के बावजूद शायद ऐसा नहीं हो पाएगा। अगले सीज़न के लिए तो इसमें लेसन्स हमें मिल जाएंगे कि आगे अप्रैल में जो नई प्रोक्योरमेंट स्टार्ट होती है वहाँ पे क्या करना है, और अगर हुकूमत अपनी गलतियाँ ना दोहराए तो इंशाल्लाह अगले साल का आटा जो है वो कैसे उसकी कीमतों को काबू में रखना है। लेकिन फौरी तौर पे जो करने का सवाल है वो ये है कि क्या आप लोग मुतमईन हैं जो जून और जुलाई में हुकूमत ने इक़दाम किए थे कोविड से इक़्तिसादी तौर पे निपटने के, और क्या अब हुकूमत के पास दोबारा से कुछ कुशन मौजूद है कि दिसंबर के एंड पे जो वेव आते हुए हम देख रहे हैं पीक, क्या हुकूमत उसको निपट पाएगी या नहीं पाएगी। 1200 अरब का रिलीफ पैकेज है जिसका आप जिक्र करें हुकूमत ने ड्यूरिंग पेंडेमिक, ड्यूरिंग कोरोना दिया। आप ये हम एक अंदाज़ा लगाते हैं, अगर हो सकता है कि ये वेव अल्लाह करे कि इतनी सख्त ना हो। अभी अमवात तो हो रही हैं, पहले ये टाइम था कि एवरेज अमवात डेली की 100 के करीब जा रही थी और अभी जो है वो 25 से 30 के करीब जो है वो एवरेज डेली की अमवात जा रही हैं। खुदा न खास्ता अगर ये बढ़ जाता है, आपके ख्याल से हम कितनी स्ट्रॉन्ग पोजीशन में होंगे या कितनी वीक पोजीशन में होंगे या किस पोजीशन में होंगे कि हम इसको कितना अरसा बर्दाश्त कर सकें, क्योंकि हम तो ऑलरेडी इफेक्टेड हैं। देखिए ये तो पूरी दुनिया के साथ इस वक्त चल रहा है, पूरा यूरोप, नॉर्थ अमेरिका, हर जगह पे सेकंड वेव आ चुकी है और वो हुकूमतें जो हैं वो तो बड़ी स्ट्रॉन्ग है ना सर गवर्नमेंट, किसी भी डेफिसिट पे जाके वो अपने अवाम का तहफ़्फ़ुज़ कर रही हैं। और मेरा ख्याल है कि अगर अल्लाह ना करे ये सिचुएशन यहाँ पे आती है तो हमें ज़हनी तौर पे इस वक्त तैयार रहना पड़ेगा कि हुकूमत जो है भले वो कर्जा ले, वो कुछ भी करे, उसको फिस्कल कंसोलिडेशन से निकल के दोबारा से जो ऑस्टेरिटी को ख़त्म करते हुए सोशल प्रोटेक्शन पे जाना पड़ेगा। और सारा का सारा जो फोकस होना चाहिए इस वक्त इस चीज़ पे होना चाहिए कि हुकूमत जो है वो अपना ये कुशन जो है वो बहरहाल बरकरार रखे। उसलिए उस वक्त चाहे उसको कर्जा लेना पड़े, नोट छापने पड़े, कुछ भी करना पड़े, क्योंकि उस सूरत हाल में अवाम को नहीं छोड़ा जा सकता है। और जो 1200 अरब की आपने बात की उसमें से कुछ चीज़ें ऐसी हैं जो कि अभी रिकरेंट एक्सपेंसेस होंगे, वो अभी चल रहे हैं, कुछ ऐसे होंगे जो कि वन ऑफ एक्सपेंसेस थे। तो वो जो वन ऑफ एक्सपेंसेस थे वो दोबारा करने के लिए हुकूमत को तैयारी करना होगी और अवाम को ये सवाल करना होगा। यानी मुझे इस बात से सरोकार नहीं कि आज मुझे टमाटर या आलू जो है वो महंगा मिलता है या सस्ता मिलता है, हो सकता है मैं उसका कुछ सब्सिट्यूट ढूंढ लूँ। मेरा सरोकार ये कंसर्न ये होना चाहिए कि मेरी हुकूमत जो है वो स्टेबल हो, कि अल्लाह ना करे अगर सेकंड वेव आती है तो क्या उसके पास ये कुशन है कि वो दोबारा से मेरे जो लोअर इनकम सेगमेंट है और लोअर मिडिल इनकम अर्नर्स हैं उनके लिए दोबारा से कोई पैकेज लेके आएगी या नहीं आएगी। ये बताएं सर कि ये जो सरप्लस है इसका इफ़ेक्ट जो ख़जाने में हमारे सरप्लस अमाउंट हो जाती है, 792 मिलियन का सरप्लस का जिक्र आज मुशीर ख़जाना ने किया, इसका असर आम बंदे तक, माइक्रो लेवल तक आते आते होता भी है या नहीं होता, और अगर होता है तो उसमें कितना टाइम लगता है? जी, इसका असर जो है वो अल्लाह ना करे इस तरह की जो नौबत आती है तो फिर वहाँ पे आपको बड़ा क्लियर नज़र आएगा। क्योंकि अगर हमारे पास इतना कुशन मौजूद हो कि हमारे इंपोर्ट बिल कम हो रहे हैं, हमारे पास इतना कुशन मौजूद हो कि हमारे फॉरेन एक्सचेंज रिजर्व जो हैं वो बेहतर है, हमारे पास इतना कुशन मौजूद हो कि हमने 4 महीने कर्जा नहीं लिया, तो अल्लाह ना करे अगर कोई बुरा वक्त आता है तो फिर हुकूमत कर्जा भी ले सकती है, हुकूमत उन सरप्लस को भी इस्तेमाल कर सकती है और हुकूमत जो है वो जो उसको करंट अकाउंट डेफिसिट पे जो रिलीफ मिल रहा है वहाँ पे भी देख सकती है कि कौन सी चीज़ फौरी तौर पे इंपोर्ट करके आवाम को रिलीफ देना है। तो ये वो सिचुएशन होगी यहाँ पे कि फ़ौरन नज़र आएगा कि मैक्रो लेवल पे जो रिलीफ मिला है वो माइक्रो लेवल पे ट्रांसफ़र हो रहा है, और अगर खुदा न खास्ता ऐसा ट्रांसफ़र नहीं होता तो वहाँ पे फिर हम बिल्कुल हक बिजानब होंगे हुकूमत से ये सवाल करने में कि ये सारा जो अदाद शुमार जो रिलीफ नज़र आया था अगर वो नहीं आ रहा, आवाम तक मुंतकिल नहीं हो रहा, तो फिर इतनी सेलिब्रेशन करने की या इतने खुशी से शादियाना बजाने की कोई ज़रूरत नहीं है, क्योंकि वहाँ पे फिर हुकूमत को मुर्द इल्ज़ाम ठहराया जा सकता है। लेकिन अगर
हुकूमत जो है वो उस बुरे हालात में एक पैकेज लेके आती है, तो फिर हुकूमत को उसका क्रेडिट देना बनता होगा कि जो हुकूमत ने अपनी जो पॉलिसीज थी उनकी वजह से कुछ सरप्लस जो है वो रखा, बचा के रखा, बुरे वक्त के लिए बचा के रखा और वो बुरे वक्त में इस्तेमाल किया. सो लेट्स सी, अल्लाह करे अव्वल तो बुरा वक्त हम पे आए ही नहीं, और अगर खुदा न खास्ता आता है तो फिर देखना होगा कि हुकूमत जो है वो कहाँ तक आवाम को रिलीफ पहुँचा सकेगी. ठीक है. सो लरी साहब ये बताएं कि फूड इन्फ्लेशन का हम टर्म यूज़ होती है, हम उसको सुनते हैं. फूड इन्फ्लेशन है क्या, और फूड इन्फ्लेशन को स्पेसिफिकली टारगेट करके क्या गवर्नमेंट को ऐसी सब्सिडीज़, ऐसी पॉलिसीज़ या इस किस्म के हमने देखा कि उन्होंने टाइगर फोर्स बना दी, हमने देखा उन्होंने कमेटीज़ बना दी जो प्राइस कंट्रोल करती फिरेंगी मार्केट्स के अंदर. वो क्या करेंगी, हमने उसका रिजल्ट तो खैर कोई भी नहीं देखा. आम शख्स ये जानना चाहता है ये जो फूड इन्फ्लेशन है उसमें उसको रिलीफ कैसे मिल सकता है. तो गवर्नमेंट ऐसी पॉलिसी ला सकती है कि ओवरऑल जो हमारे कर्ज़े हैं, गर्दिशी कर्ज़े हैं, हमारे ओवरऑल मसले मसाइल हैं, जो हमारे टैक्स कलेक्शन चल रही है, वो सारा कुछ एक तरफ, स्पेसिफिकली जो फूड है इसमें कोई रिलीफ मिल सकता है, गवर्नमेंट को ऐसी स्ट्रैटेजी बना सकती है? देखिए, स्ट्रैटेजी बिल्कुल बन. पहली चीज़ तो ये है कि फूड इन्फ्लेशन जो है वो है क्या, वो जो महंगाई है, जो ज़रूरी खाने पीने वाली अशिया हैं जिनके बगैर गुजारा नहीं होता, जब वो चीज़ें महंगी हैं तो वो फूड इन्फ्लेशन है. उसमें से कुछ चीज़ें जो हैं वो सीजनल महंगी होती हैं, जब उनका सीज़न ऑफ होता है तो वो महंगी हो जाती हैं. जैसे टमाटर हैं, प्याज हैं, आलू हैं, हरी मिर्च है. पहले ये वाघा बॉर्डर के रास्ते फौरी तौर पे आपकी ट्रेड जो थी वो पॉसिबल थी. पाकिस्तान से चीज़ें इंडिया चली जाती थी, इंडिया से यही चीज़ें पाकिस्तान आ जाती थी. कीमतें जो थी वो कुछ हद तक कंट्रोल पे रहती थी. अब अल्टरनेटिव जो है वो हमारे पास या अफगानिस्तान का बॉर्डर है या ईरान का बॉर्डर है, और वहाँ से जब तक सप्लाई आती है तब तक स्पाइक आ चुकी होती है. दूसरी चीज़ें जो महंगी होती हैं जिनमें घी और दालें शामिल हैं, ये वो हैं जिनकी इंटरनेशनल हम इंपोर्ट करते हैं. दालें ऑस्ट्रेलिया से इंपोर्ट हो रही होती हैं, घी जो है मलेशिया से, इंडोनेशिया से इंपोर्ट हो रहा होता है. कुकिंग ऑयल, अगर इंटरनेशनल कीमतें बढ़ती हैं या रुपए की कदर में कोई गिरावट आती है तो वो यहाँ पे महंगी होती हैं. और तीसरी वो चीज़ें हैं जो कि प्योरली एडमिनिस्ट्रेटिव में फॉल्ट की वजह से महंगी होती हैं, जैसे हमारा गंदम का बहरान आया या चावल का बहरान आया. कुछ चीज़ें जो है वो इनपुट महंगा होने से भी बढ़ती हैं, लेकिन इनपुट के लिए हम देखें तो किसान बेचारे को महंगी खाद, महंगा डीजल, महंगी जो पेस्टिसाइड वो इस्तेमाल करने के बावजूद शायद उस तरीके से रिलीफ जो है वो नहीं मिलता. मेरा ख्याल है इन द लॉन्ग टर्म तो हमें जो हमारे मैयर है, सपोर्ट सिस्टम है, उससे जान छुड़ानी होगी. अगर तो सपोर्ट सिस्टम की वजह, जो सपोर्ट प्राइस है उसकी वजह से रूरल पॉवर्टी में कमी आए तो मैं उसका सबसे बड़ा हामी हूँगा. लेकिन इस वक्त रूरल पॉवर्टी में भी कमी नहीं आ रही, अर्बन जो कंज्यूमर है उसको भी महंगा देना पड़ रहा है. तो इसका मतलब है कि हमें अपना मैकेनिज्म चेंज करना पड़ेगा, टारगेटेड सब्सिडी की तरफ जाना होगा. और टारगेटेड सब्सिडी तभी मौसर होती है जब आपकी डिस्ट्रिक्ट लेवल पे गवर्नेंस जो है वो बेहतर होती है, तो फिर तो आप डायरेक्ट सब्सिडी पहुंचा सकते हैं. वरना ये एक ऐसा इशू है जिसपे कि अर्बन कंज्यूमर भी सफ़र कर रहा है और हमारी जो रूरल पॉवर्टी है वो भी सफ़र कर रही है. बहुत शुक्रिया जी. आबिद सुलैरी साहब हमारे साथ मौजूद थे.